आदरणीय भौणी मैंने एवं श्रद्धेय भाई मैंने आपण को मातृभूमि तरफ त्रिंशतम प्रपति वक्तृता मेल भाग नहीं आम स्वागत करुचु एवं अभिनंदन जनाऊँ। भाई भौणी मैंने आपण मैंने हुए तो जानी थे ये प्रपत्ति वक्तृतामालार इतिहास को प्रकार भाव में एक कथा आरंभ है। आम जानू 1989 जून 28 पूज्य प्रपत्ति जी महाप्राण है। ता पर वर्ष 1990 मसीहा एप्रिल 30 जन्मोत्सव आम पूज्य अध्यापक मनोज दास को प्रस्ताव मागिलु को प्रकार भाव में प्रपत्ति जन्मदिन को आम पालन करने उचित हम एवं पूज्य मनोज दास आमको परामर्श देले जे या गोटे 2 दिनिया कार्यक्रम कर अध्यापक प्रपत्ति वक्तृतामाला नाम दियो एवं प्रथम दिन जेहेतु तुम्हें ऑर्गेनाइज करुच तेणु कटक कर से गोटिक मातृभवन रे एवं द्वितीयटी ओडिशार अन्यान्य कौन गोटे स्थान रे जो स्थान को तुम्हें गुरुत्वपूर्ण बोली मन करुथाओ से स्थान रे करिपार एवं सौभाग्यक्रमे प्रथम वक्तृतामाला ता पर वर्ष अर्थात 1991 मसीहा एप्रिल 30 एवं मे 1 करा जायथिला एवं सेतरे से स्वयं निजे ही वक्ता थिले। तांको निज इच्छा अनुसार आमे से दुईटी जगह वक्तृता गोटे कटक रे एवं भुवनेश्वर करथिलु गोटे कटकर शहीद भवन रे एवं द्वितीयटी भुवनेश्वर सूचना भवन रे। ता पर ठारु अर्थात द्वितीय वक्तृतामाला ठारु आरंभ करी द्वितीय रे ब्रह्मपुर रे हितला जरे अध्यापक विश्वनाथ राय कहिथिले। तृतीय रे केन्दुझर रे हितला अध्यापक चंद्रशेखर दास कहिथिले। एई भली भाव रे जणे वक्ता रहिबे किंतु से दुईटी वक्तृता देबे। एई कार्यक्रम निरवच्छिन्न भाव में चली आसला किंतु चलित वर्ष अवस्था भिन्न। आम चलित वर्ष से अन्य को उपाय एक करने सिद्धांत करूँ जो आप परामर्श मागिलु जार परिणाम वर्तमान आज आम प्रकाश करने जाऊँ आप आगे ये कार्यक्रम प्रपत्ति वक्तृतामालार 300तम कटक रे। भाई भौणी मैंने मन थी आपर गत वर्ष 29तम वक्तृतामाला आम नवरंगपुर जिले में करूँ एवं स्वाभाविक भाव में 300तम वक्तृतामाला चलित वर्ष आमर शेष जिला नुआपड़ा ठारे करिवार थिला। मात्र संप्रति परिस्थिति भिन्न आम से भिन्न एक भाव में एक कार्यक्रम करने आपमान को प्रस्ताव देइथिलु एवं बहुत आनंदर विषय ये आप माने समस्ते एथरे आमन को उत्साहित करचंती एवं स्वीकृति देइचंती। चलित वर्ष कार्यक्रम को आम यही प्रकार करने चेष्टा करूँ। प्रथमे माँ को म्यूजिक सहित निरवता पालन करवा तापरे श्री अरविंद रचित कविता समर्पण सरेंडर ताको आवृत्ति करेंगे माई डॉक्टर श्यामा खंडन को। आम जाचु प्रपत्ति शब्दर अर्थ ही समर्पण एवं बहुत बिफिटिंग कविताटी आजपाई। तापरे मु सम्यक सूचना देवी प्रपत्ति महाशय संपर्क में। तापरे आजिर वक्ता होउचंदी हमर कपिलास प्रसाद दास समस्त श्रद्धेय मुनु भाई एवं से विषय निर्वाचित करचंदी द डिवाइन प्रोटेक्शन अर्थात दिव्य सुरक्षा। तांकर वक्तव्य 50 मिनिट भितर सीमित रखा से चेष्टा करेंगे। शेष समस्त विषय उपसंहार करेंगे मामू एवं आम पुणी 2 मिनिट निरव प्रार्थना सह कार्यक्रम शेष करूँ। आप समस्त को पुनर्बार स्वागत करुचु एवं शुभेच्छा जनाऊँ।
surrender, Sri Aurobindo. O thou of whom I am the instrument, O secret spirit and nature housed in me, let all my mortal being now be blent in thy still glory of divinity. I have given my mind to be dug thy channel, mind. I have offered up my will to be thy will. Let nothing of myself be left behind in our union, mystic and unutterable. My heart shall throb with the world beats of thy love, my body become thy engine for earth use. In my nerves and veins thy raptures stream shall move. My thoughts shall be hounds of light for thy power to lose. Keep only my soul to adore eternally and meet thee in each form and soul of thee. भाई भौणी मैंने आमे जानू ओडिशार आध्यात्मिक आकाशर दुई उज्ज्वल ज्योतिष्क हेले पूज्य बाबाजी महाराज श्री रामकृष्ण दास एवं अध्यापक प्रपत्ति अत्यंत दिव्य जोगाजोग आमे जानू जिते बड़े बाबाजी महाराज 1945 मसीह पंडिचेरी पदार्पण कले सेतबेले से देखिले भारत विभिन्न भाषा रे श्री अरविंद श्रीमांकर साहित्य अनुवाद कर से अंचल लोक मैंने खूब सहजरे ताकू पढ़ी पार्टी भीतर गोटे प्रबल व्याकुलता आसला ओडिशार लोक मैंने माँ श्री अरविंदर रचना पढ़ते जानते किंतु स्वाभाविक भाव भीतर गोटे उत्तर आसला जड़े प्रोफेसर आसवे तुमको ये कार्य साहाय्य करेंगे। देखो केते अपूर्व जोगाजोग प्रोफेसर प्रपत्ति सेते माँ शिवनु को जानी ना 1945 मसीह किंतु 1949 मसीह बंधु श्री अवनी मोहन घोष जे होचंती तत्कालीन विशिष्ट मातृभक्त ओडिशा श्री ललित मोहन घोष पुत्र तांकरी माध्यम 1949 मसीह प्रपत्ति महाशय पंडिचेरी को आसिले बा पंडिचेरी सहित संपृक्त हेले सेतेबेले से अध्यापना करुथांती इलाहाबाद यूनिवर्सिटी रो फिलोसफी रे पोस्ट ग्रेजुएट करी ओडिशा विभिन्न सरकारी कॉलेज रे अध्यापना करुथांती एवं 1954 मसीह जितेबाला से जयपुर रे थिले जयपुर बीडी कॉलेज रे विक्रमदेव कॉलेज रे सेतेबाला से शेष थर पंडिचेरी चली आसिले एवं ता पूर्वर पत्र माध्यम बाबाजी महाराज सहित तांकर जोगाजोग थिला एवं बाबाजी महाराज को सहित से बराबर प्रत्येक वर्ष जाई कार्य अंशग्रहण करते अनुवाद कार्यक्रम करते एवं 1954 मसीह पंडिचेरी को स्थायी हो गला 1958 मसीह फेब्रुआरी मसरे नवज्योति कार्यालय आरंभ कले। नवज्योति कार्यालय आरंभ ओडिशार आध्यात्मिक आंदोलन पई एक सुवर्ण युग कहले अत्युक्ति हेब नहीं
କାରଣ ନବଜ୍ୟୋତି ହିଁ ଓଡ଼ିଶାରେ ମା ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କର ପ୍ରସାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ନେଇଥିଲେ। ଯେତେବେଳେ ପ୍ରପତ୍ତି ପଣ୍ଡିଚେରୀରେ ଥାଇ ଓଡ଼ିଶା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିଲେ, 1960 ମସିହା ତାଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ଏପ୍ରିଲ 30 ତାରିଖରେ ମାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରି ଆସିବା ପରେ ମେ 1 ଦିନ ମା ତାଙ୍କର ନାମକରଣ କଲେ ପ୍ରପତ୍ତି। ତାଙ୍କ ପୂର୍ବରୁ ସେ ଥିଲେ ଅଧ୍ୟାପକ କାଙ୍ଗାଳି ଚରଣପତି ଏବଂ ପ୍ରପତ୍ତି ମହାଶୟ ତାପରେ ଓଡ଼ିଶାରେ ମା ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ କାର୍ଯ୍ୟର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦାୟିତ୍ୱ ଗ୍ରହଣ କଲେ। ବାବାଜୀ ମହାରାଜଙ୍କ ତପସ୍ୟା ଏବଂ ପ୍ରପତ୍ତିଙ୍କର ଉଦ୍ୟମ ଅପୂର୍ବ ଯୋଗାଯୋଗ। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଆଜି ଯଦି ମା ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କର କିଛି କାର୍ଯ୍ୟ ଆମେ ଓଡ଼ିଶାରେ ଅନୁଭବ କରୁଛୁ, ମାଙ୍କର କି କୃପା ଅନୁଭବ କରୁଛୁ, ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶାର ବାତାବରଣରେ ମା ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କର ପ୍ରଭାବ କେତେ ବ୍ୟାପକ, ବାତାବରଣରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଜାଗ୍ରତ ଭାବରେ ମା ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଉପସ୍ଥିତ ଥିଲାବେଳେ ଅନୁଭବ ହେଉଛି, ତା ପଛରେ ଏହି ଦୁଇ ମହାପୁରୁଷଙ୍କର ଭୂମିକା। ବାବାଜୀ ମହାରାଜ ତପସ୍ୟା କରନ୍ତି ଏବଂ ପ୍ରପତ୍ତି ମହାଶୟ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରନ୍ତି। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ପାଠଚକ୍ର, ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ପାଠଚକ୍ର ସାଧନା କେନ୍ଦ୍ର, ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଛାତ୍ର ସମାଜ, ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ମହିଳା ପାଠଚକ୍ର, ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ଯୁବ ସମାଜ ଏବଂ ଧୀରେ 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 ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ପବିତ୍ର ଦେହାଂଶ ସ୍ଥାପନ କେନ୍ଦ୍ର ଏବଂ ଶେଷରେ 1970 ମସିହାରୁ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର, ଏଭଳି ଅନେକ କାର୍ଯ୍ୟରେ ଉଭୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସମ୍ପୃକ୍ତ ହେଲେ ଏବଂ ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶାର ବାତାବରଣ ଏକ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବାତାବରଣରେ ପରିଣତ ହେଲା। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କଳ୍ପନା କରାଯାଇ ପାରିନଥାନ୍ତା ଯଦି ପ୍ରପତ୍ତି ମହାଶୟ ଏଥିରେ ସମ୍ପୃକ୍ତ ହେଇଥାନ୍ତେ। ଏ ତ ଦିବ୍ୟ ସଂଯୋଗ, ମାଙ୍କ କୃପା ତାଙ୍କୁ ଏ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିବାର ଯେଉଁ ପ୍ରେରଣା ତାଙ୍କ ଭିତରେ ଦେଲେ। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଆମମାନେ ଜାଣୁ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ ବାବାଜୀ ଏବଂ ପ୍ରପତ୍ତି ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି ସେ କାର୍ଯ୍ୟ ଅନେକ ଦିନ ଚାଲିବ, ସେ କାର୍ଯ୍ୟର ଅନ୍ତ ନାହିଁ। 1989 ମସିହା ଜୁନ 28ରେ ପ୍ରପତ୍ତି ତାଙ୍କର ମର ଶରୀର ତ୍ୟାଗ କଲେ, କିନ୍ତୁ ସେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଯାହା ସେ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି ସେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ସେ ଏଭଳି ଏକ ଭିତ୍ତିଭୂମି ଦେଇଯାଇଛନ୍ତି ଯାହା ଅନନ୍ତ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲିଥିବ। ଆମେ ତାଙ୍କ ସ୍ମୃତି ପ୍ରତି ଯେତେ ବି କୃତଜ୍ଞ ହେବା ଯଥେଷ୍ଟ ହେବ ନାହିଁ। ଆମେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ତରଫରୁ ମୁଁ ସେହି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ନିକଟରେ ଆମର ଗଭୀର କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରୁଛି। ଶ୍ରୀମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଆଜି ଆମେ ଏକ ବିଷୟକୁ ଆଲୋଚନାର ପରିସରଭୁକ୍ତ କରିଛୁ। ପ୍ରପତ୍ତି ମହାଶୟଙ୍କର ଜନ୍ମବାର୍ଷିକକୁ ପାଳନ କରିବା ନିମନ୍ତେ ଯେଉଁ ବିଷୟଟିକୁ ଆଜି ରଖା ହୋଇଛି ଆଲୋଚନା କରିବା ପାଇଁ, ସେହି ବିଷୟଟି ହେଲା ଦିବ୍ୟ ସୁରକ୍ଷା, ଦ ଡିଭାଇନ୍ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍। ଆମେ ଜାଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ସମଗ୍ର ପୃଥିବୀ ଏକ ଦୁର୍ଦ୍ଦିନ ଓ ଅନିଶ୍ଚିତତା ମଧ୍ୟ ଦେଇକି ଗତି କରୁଛି। ଏକ ଭୂତାଣୁର ସଂକ୍ରମଣ ସମଗ୍ର ମାନବ ସମାଜକୁ ଦୋହଲେଇ ଦେଇଛି। ଅନେକ ରାଷ୍ଟ୍ର ସେହି ଭୂତାଣୁର ସଂକ୍ରମଣରେ ଜର୍ଜରିତ। ଏହିପରି ଏକ ଘଡ଼ିସନ୍ଧି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସୁରକ୍ଷା ନିମିତ୍ତ ଆମେ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ଶରଣ ନେବା ଅତ୍ୟନ୍ତ ସ୍ୱାଭାବିକ କଥା। କିନ୍ତୁ ଏକ ବିରାଟ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ମନ ଭିତରେ ଉଙ୍କି ମାରେ, ସତେ କ'ଣ ଭଗବାନ ଆମକୁ ତାଙ୍କର ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବେ? ଆଜିର ଆଲୋଚନାର ବିଷୟବସ୍ତୁରୁ ଆମେ ଏହି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଖୋଜି ପାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କୁହନ୍ତି, ଓନ୍ଲି ୱେର୍ ସେଫ୍ ହୁ କେପ୍ଟ ଗଡ୍ ଇନ୍ ଦେୟାର ହାର୍ଟ। କେବଳ ସେଇମାନେ ହିଁ ସୁରକ୍ଷିତ ରହିବେ ଯେଉଁମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ନିଜ ହୃଦୟରେ ଧାରଣ କରିବେ। ମା କୁହନ୍ତି, ଦ true strength and protection come from the divine presence in the heart. If you want to keep this presence constantly in you, avoid carefully all vulgarity in speech, behavior and acts.
Do not mistake liberty for license and freedom for bad manners. The thoughts must be pure and the aspiration ardent. आमे समस्त जानू माँ और श्री अरविंद अवतार रूपे पृथ्वी रे अवतरण करथिले। एबे आउ सेमाने स्थूल रूप रे नाहंती, सूक्ष्म रूप रे विद्यमान। या भितरे कौनसी पार्थक्य अछि कि स्थूल उपस्थिति और सूक्ष्म उपस्थिति भितरे? नलिनी दा कहती मांकर भौतिक शरीर थिला आम पई सुरक्षार कवच सदृश। आमे कर्मर पूर्ण परिणाम को भोग करिनाहु काहेकि ना तांकर शरीरटी सर्वदा थिला एक पीड़ा हरण करिवार जंत्र सदृश। तांकर शरीर एही गुरु दायित्व को बहन करिथिला एवं आमको सेही जंत्रणारू जहाँ आमको भोग करिवार थिला सेथुरु मुक्त करिथिला। वर्तमान जेहेतु आम पाखरे सहायता करिवा निमंते तांकर सेही शरीरटी नाही जहाँ उपरे आमे एकांत भावे निर्भरशील थिलु, आमको बाध्य हेबाकू पड़िबो प्रकृत सहायताटी खोजी पाइबाकू, जहाँ हेउची तांकर चेतनार सहायता, सेही अंतरस्थ सत्यता, अंतरे थिबा तांकर उपस्थिति को। यापर आमे देखिबा भगवत सुरक्षा प्राप्त हेबा निमंते कौनसी शर्तर प्रयोजन अछि कि? संपूर्ण निरापत्ता निमंते आदर्श शर्तावली गुड़िक है भगवत शक्ति उपरे पूर्ण आस्था और भरोसा, एक अचंचलता और निर्भयता जहाकू केही दोहलई पारिबे नहीं, एक असंरक्षित आत्मनिवेदनर भाव और मनोभाव जो थे जड़े भावे जहा किछि मु ओ मोर सबु भगवान कर। गोटे पटे चेतनार सर्वोच्च शिखरर पूर्णता, अन्यपटे एक संदेही संदिग्ध और भीरु मन मध्य अनेक गुड़िए स्तर रही अछि और सही स्तर अनुଯାयी सुरक्षा प्रदान करा जाई थाए। किंतु ए सुरक्षार माने नुहे जे यह आमर शरीर को अमरत्व प्रदान करिवो। भगवत सुरक्षार प्रकृत मानेटी हेला आत्मार कल्याण, जेमिति कि तार उन्नति रे कौनसी अनिष्ट बा बाधा देखा न दिए। माँ आउ एक सुरक्षार कथा मोना सरकार को कहिसेंती। मोना सरकार तांकर ब्लेसिंग्स ऑफ द ग्रेस पुस्तक रे ए विषय रे उल्लेख करिसेंती। मांकर प्राणिक आलोक द्वारा प्रदत्त स्वतंत्र सुरक्षा। माँ कहते जी यही आलोक द्वारा आवृत हो रही है सबु विरोध को सामना करने ताकू एक स्वतंत्र सुरक्षा प्रदान करा जाता है। यह हूँ से सर्वोत्तम सुरक्षा जहाँ पाइबा पई जड़े चाही थाए। यह हूँ से ही प्राणिक सुरक्षा जहाँ सर्वत्र समान भावे कार्य करि थाए। यह ठारो आउ उत्कृष्ट सुरक्षा केही पाई परिबे नहीं। यह हूँ से ही चरम सुरक्षा जड़े जी ही आलोक द्वारा सुरक्षित होता है सी प्राचुर्य रे और खुशी रे जीवन रे यात्रा करुथाए। कृपा ही तार समस्त जत्न नहीं थाए। खूब कम व्यक्ति यही आलोक को धरी रखी पारंती। खूब कम लोक कंठारे यही आलोक को धरी रखिबार सामर्थ्य रही थाए। निरंतर यही आलोक को धरी रखिबा भारी कष्टकर। यही आलोक एक पूर्ण अचंचलता और एक अपरिवर्तनीय श्रद्धा द्वारा ही धरी रखा जाई पारे। एही भली मोर अनेक स्तरर आलोक रही जहाँ ऊर्ध्व को उठी सर्वोच्च शिखर रे व्हाइट लाइट रे परिणत होता है। जो मानक पाखरे यही धड़ा आलोकटी थाए ताहा पाखरे थाए सर्वोच्च सुरक्षा। तुमे जदि मूर्खामी कर यह संगे संगे अदृश्य हो जाए। यही कन्वर्सेशन बेले माँ पुणी मोना सरकार को कहते जे साधक माने जेतेबेले रात्रि यापन करती सेतेबेले सी किभली भाबरे सेमानकु सुरक्षा प्रदान करिथांती। माँ कहते रात्रि बेला मु समस्त को सुरक्षा देता है। यही सुरक्षा द्वारा कौन हुए ना साधक माने खराब स्वप्न देखती नहीं, विरोधी शक्ति ठारू सुरक्षित रुहंती एवं संपूर्ण निश्चेतना मध्य को पड़ीजिबार मध्य तांकर भय न थाए।
ସେଇଥିପାଇଁ ରାତ୍ରିରେ ମୁଁ ତୁମ ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ ନିରନ୍ତର ଦୃଷ୍ଟି ରଖିଥାଏ, କାରଣ ଏଇଟା ହିଁ ସମୟ ଯେତେବେଳେ କିଛି ମଧ୍ୟ ଘଟିପାରେ, କାହିଁକିନା ତୁମେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଆକ୍ରମଣକୁ ଉନ୍ମୁକ୍ତ ରହିଥାଅ। ମା କହନ୍ତି ଦିନ ଭିତରେ ଜଣେ ଯାହା କରିଥାଏ ସାଧନା, ସେଇ ସବୁ ଯଦି ଠିକ୍ ଭାବରେ ସେ ନିଦ୍ରାଗତ ନ ହୁଏ ରାତ୍ରି ବେଳେ, ସେଇ ସବୁଯାକ ନଷ୍ଟ ହୋଇଯାଏ। ସେଥିପାଇଁ ମା ଶୋଇବା ସମୟରେ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି ସାଧକମାନଙ୍କୁ। କିନ୍ତୁ ଖୁବ୍ କମ୍ ବ୍ୟକ୍ତି ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଏହି ସୁରକ୍ଷାକୁ ଧରି ରଖିପାରନ୍ତି। ସେମାନେ ହୁଏତ ଅଜାଣତରେ ତାକୁ ବାହାର କରିଦିଅନ୍ତି କିମ୍ବା ସେମାନେ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିନଥାନ୍ତି। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ, ସେମାନେ ଶୋଇବା ପୂର୍ବରୁ ମୋର ନାମଟିକୁ ନେଇନଥାନ୍ତି, ମୋର ଚେତନା ପ୍ରତି ଉନ୍ମୁକ୍ତ ରହିନଥାନ୍ତି। ଏଠି ଗୋଟେ କଥା ମନେ ପଡ଼େ, ସୁରେନ୍ଦ୍ରନାଥ ଜୋହରକୁ ଥରେ ମା କହିଥିଲେ ଯେ ତୁ ଶୋଇବା ପୂର୍ବରୁ ଅତି କମ୍ରେ 10 ମିନିଟ୍ ପାଇଁ ମୋର ନାମ ଜପ କରିବୁ, ତାପରେ ଶୋଇବାକୁ ଯିବୁ, ମୁଁ ତତେ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବି। ପୁଣି ମା ମଣାଦାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କଥୋପକଥନ ହେଲା ବେଳକୁ କହୁଛନ୍ତି, ଏହା ବ୍ୟତିରେକେ ସେମାନେ ଶୋଇବାକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଯଦି କିଛି ସମୟ ମୋ ଉପରେ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି ଓ କୁହନ୍ତି ଆଇ ଆବାଣ୍ଡନ୍ ମାଇସେଲ୍ଫ ଟୁ ଦି ଓ ମଦର, ତାହେଲେ ସେମାନେ ମୋର ସୁରକ୍ଷାର ବଳ ମଧ୍ୟରେ ରହିଥାନ୍ତି ଓ ତାଙ୍କୁ କିଛି ବି ଅସୁବିଧା ହୋଇନଥାଏ। ସେମାନେ ଖୁବ୍ ଭଲ ଭାବରେ ଶୋଇପାରନ୍ତି ଓ ଉଠିବା ପରେ ପୁରାପୁରି ସତେଜ ଓ ସଚେତନ ଥାନ୍ତି। ମୋର ଆଲୋକ ଦ୍ୱାରା କବଚାବୃତ ହୋଇ ରହିବାଟା ହେଉଛି ଏକ ଅସାଧାରଣ କୃପା। ଏହି ଆଲୋକ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ବି ଅସୁବିଧା ହୋଇପାରେ ନା, ଏପରିକି ଅସୁସ୍ଥତା ଭଳି ଘଟଣା ମଧ୍ୟ ତୁମକୁ ସ୍ପର୍ଶ କରିପାରେ ନାହିଁ। ଏହାର ମାନେ ହେଉଛି ଏହି ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ଯେତେ ଗୁଡ଼ିଏ ଅସୁବିଧା ଦେଖା ଦେଉନା କାହିଁକି, ବର୍ତ୍ତମାନ ସାମ୍ପ୍ରତିକ ପରିସ୍ଥିତିରେ କରୋନା ଭୂତାଣୁର ଯେଉଁ ଅସୁବିଧା ଦେଖା ଦେଇଛି, ସେହି ସମୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଯଦି ମାଙ୍କୁ ଧରି ରଖିପାରିବା, ମାଙ୍କୁ ନିଜ ଅନ୍ତରରେ ଅନୁଭବ କରିପାରିବା, ତାହେଲେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଅସୁସ୍ଥତାରୁ ଆମେ ଦୂରେଇ ରହିପାରିବା। ଆଉ ଏକ ପ୍ରଶ୍ନ ସ୍ୱତଃ ଆସେ, ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଛଡ଼ା କ'ଣ ମା ପଶୁ ପକ୍ଷୀ ବୃକ୍ଷଲତା ସମସ୍ତଙ୍କୁ ତାଙ୍କର ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି? ୟାର ଉତ୍ତର ହେଲା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ। କାହିଁକି ନା ମାଙ୍କ ସହ ସେମାନଙ୍କର ଏକ ବିଶେଷ ପ୍ରକାରର ଭାବର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ହୋଇଥାଏ। ଏହି କଥାଟିକୁ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଆମେ ବୁଝିପାରିବା ଯଦି ଆମେ ସେଇ କଥୋପକଥନକୁ ଯିବା ଯେଉଁଠି ମୋନା ସରକାରଙ୍କୁ ମା କହୁଛନ୍ତି ସର୍ଭିସ୍ ଟ୍ରି ବିଷୟରେ। ସେଥିରେ ମା କହୁଛନ୍ତି, ସର୍ଭିସ୍ ଟ୍ରି ଆସି ମାଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିକି କହୁଛି, ମା ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସାଇକ୍ଲୋନ୍କୁ ମୁଁ ଫେସ୍ କଲିଣି, ଆଉ ମୁଁ ଲୁହାଣ ହେଇଗଲିଣି, ଆଉ ମୋର ବଞ୍ଚିବାର ସ୍ପୃହା ନାହିଁ, ମୋତେ ବିଦାୟ ଦିଅ। ମା ତାକୁ ଆଶ୍ୱାସନାର ବାଣୀ ସେଠି ଶୁଣାଉଛନ୍ତି, କହୁଛନ୍ତି ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର, ତୁ ବହୁତ ସାହସୀ, ତୁ ଏହା ସହିତ ଫାଇଟ୍ କରିବାର ସାମର୍ଥ୍ୟ ତୋର ଅଛି। ଏହା କହି ତାକୁ ପୁଣି ଚେତେଇ ଦେଉଛନ୍ତି, ମୋ ଉପରେ ନିର୍ଭର କରି କେମିତି ତୁ ଆହୁରି ଅନେକ ଦିନ ଧରିକି ବଞ୍ଚି ରହିପାରିବୁ। ଏହାପରେ ଆମେ ଆଲୋଚନାର ପରିସରଭୁକ୍ତ କରିବା ଯେ ଜଣେ ବଞ୍ଚିଥିଲା ବେଳକୁ ଭଗବାନଙ୍କର ସୁରକ୍ଷା ପାଇପାରିବ, କିନ୍ତୁ ମୃତ୍ୟୁ ପରେ ବି କ'ଣ ଭଗବାନଙ୍କର ସୁରକ୍ଷା ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ସମ୍ଭାବନାଟି ଅଛି? ଜଣେ ସାଧକଙ୍କର ଭଗିନୀ କଥା, ଯାହାଙ୍କର କି ସାଇକୋଲୋଜିକାଲି ସିଏ ଠିକ୍ ଅବସ୍ଥାରେ ନଥିଲେ, ତାଙ୍କର ମା ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ ପ୍ରତି ବିଲକୁଲ ବିଶ୍ୱାସ ହିଁ ନଥିଲା। ସେଇଦିନ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଜାଣିଲି, ମା କହୁଛନ୍ତି ଯେ ସିଏ ଜୀବନ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବାକୁ ବସିଛି, ସେହି ସମୟରେ ଉପରେ ମା ବାଥରୁମ୍ରେ ଥିଲେ, ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଉଥିଲେ ସୂକ୍ଷ୍ମ ସ୍ତରରେ। ସେହି ସମୟରେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ପଚାରୁଛନ୍ତି,
What happens to such people when they die here at the ashram? Sri Aurobindo उत्तर दौरान देख, and I saw her passing away. मु देखिली सी चली जाउछि. And on her forehead I saw Sri Aurobindo symbol in a solid golden light. तार कपाल पर मु देखिली श्री अरविंदंकर प्रतीकटी गोल्डन लाइट रे किभଳି भाबरे खोदा ही रही. पुणी माँ कहउचंती with the presence of this sign the psychological condition do not matter at all. से जो भलिया अवस्था रे थाउ ना कहीं की जे भी होई थाउ ना कहीं की ताकू एई प्रकार रो सुरक्षा प्रदान करा जाई थाए. And she departed tranquilly. तापरे पुनि श्री अरविंद माँ को कहउचंती all who have lived at the ashram and who die there have automatically the same protection whatever their inner state. जेकोसी अंतरर अवस्था जहाँ थाउ ना कहीं की तांकू एई प्रकार सुरक्षा प्रदान करा जाई थाए. तापरे आउ एक विषय जहाँ अत्यंत गुरुत्वपूर्ण मन हुए, दुई प्रकार साधारणतः सुरक्षा प्रदान करा जाता है. गोटे हूँ कलेक्टिव स्तर रे सुरक्षा, आउ गोटे हूँ इंडिविजुअल स्तर रो सुरक्षा. थरे आश्रम स्कूल रो पिला माने पिकनिक करिया पई गोटे जगह को जाइथिले. आमे समस्ते जानू चिंजी बोली गोटे जगह अच्छी जोटी की अनेक थर आश्रम पिला माने पिकनिक करिया पे जानते. माँकर अनुमति नहीं कि से माने जाइतिले. माँ को अनुमति नेबा माने होची माँकर सुरक्षा को निज सांगरे बहन करिकी नेबा. किंतु सेई थर पिकनिक रे गोटे पिला स्कूल पिलाटी बुड़ी की पानी भितरे तार देह त्याग करितिला. साधक जनक आसिकी माँ को एक प्रश्न लिखिकी पठेइचंती. माँ आपण को जनैबा परे आमे समस्ते सुरक्षित थिलु. आमे सुरक्षित थिबा समय मध्य गोटे पिला केमती प्राण हरैला मु बिल्कुल बुझी पारु नहीं. माँ ए भलिया केमिति हैला मु विश्वास भी करि पारु नहीं. माँ तांको उत्तर रे कहउचंती द प्रोटेक्शन इज ओवर द ग्रुप and if the action of the group is coordinated and disciplined the protection acts. ता माने केते गुडी शर्त को पालन करिबा दरकार जेतेबेले माँ ग्रुप उपरे तांकर सुरक्षा प्रदान करिथांती. माँ कहउचंती जे जदि समस्ते तांको भितरे गोटे कोऑर्डिनेशन रखि थांते आउ से माने श्रृंखलित भाबरे रहि थांते ताहले तांको उपरे सुरक्षाटी कार्य करिथांता. किंतु जड़े व्यक्ति जदि स्वाधीन भाबरे किछि करिया को चाहे ताहले सी सुरक्षार बल भितरु बाहरी जाए. आउ सब किछि निर्भर करे सी केते दूर भगवान को उपरे तार आस्था स्थापन करिछि. एहा परे आउ एक प्रसंग जहाँ अत्यंत गुरुत्वपूर्ण बोली मने हुए से विषय रे आमे आलोचना करिवा. ताहा होची कृपार सुरक्षा सहित कौनसी संपर्क अछि कि? माँ कहउचंती कृपा ठारू अधिका भल आ सुरक्षा किछि भी नाही. कृपा होची श्रेष्ठ सुरक्षा और मोर निकटवर्ती हेबा पई सबुठु क्षिप्र पाथेय. बाह्य परिणाम जहाँ किछि हो ना कहीं की कृपा तुमको सीधा सड़क मो पाखु नहीं आसे. यही प्रसंग रे गोटे उदाहरण दिया जाई पारे. जने साधिका आश्रम रु दूर रे रहउतिले. तांकर असुस्थता पई से विभिन्न डाक्टर को परामर्श कले. डाक्टर माने विभिन्न प्रकार मत पोषण कले. तीन प्रकार डाक्टर तीन प्रकार डिफरेंट मत पोषण करबा परे मध्य तांकर रिमेडी आकार से विभिन्न जिनस सजेस्ट कले. एथरे साधिका जनक अत्यंत कन्फ्यूज्ड हो गले. तापरे श्री अरविंद को पत्र लिखि जनइले प्रभु
आपण जहाँ कहिबे आउ आपणकर सुरक्षा उपरे मु निर्भरशील आउ किछि भी मु ग्रहण करिया को प्रस्तुत नुहे आउ तुमे जदि मते रक्षा करिवो ताहले ठीक अछि नहले जेकोसी परिस्थितिर सम्मुखीन हेबा पई मु राजी अछि। तापरे सेई साधिका जनक माँ को पाखकु प्रत्येक दिन किछि ना किछि पत्र पठाउतांती नहले टेलीग्राम पठाउतांती। श्री अरविंद प्रत्येक दिन से टेलीग्राम किंबा पत्र को अपेक्षा करी रही थांती। किछि दिन गला परे देखागला जे कौनसी प्रकार टेलीग्राम किंबा पत्र आउ आसुना। यही समय श्री अरविंद अनेक समय पचारू थांती अच्छा किछि पत्र आसिला जेतेबेले से जानती जे पत्र आउ आसुना थरे से को कहीदेले से जदि मते न जणैबो मु ताकू सुरक्षा केमती प्रदान करी। परवर्ती समय रे से साधिका जनक आसिकी आश्रम रे सेटल हो जाइछंती आउ अनेक दिन धरिकी अत्यंत भल अवस्था से समय काटिचंती। एहीपरि भाबरे प्रभुंक उपरे आमे जेतेबेले निर्भरता प्रकाश करिथाउ तांको उपरे विश्वास रखिथाउ सेतेबेले आमे तांकर सुरक्षा पाइथाउ। आउ एक गुरुत्वपूर्ण कथा एठी कहिबा आवश्यक मने हुए। अमल किरण को आपण समस्ते जानती। अमल किरण जेतेबेले आश्रम को चली आसिले से मझिरे मझिरे पुणी फेरी जाऊ थांती से जोठू आसीतिले माने बॉम्बे शहर रु 1936 मसीह द्वितीय थर पई अमल किरण प्रत्यावर्तन करुचंती। से समय एक पत्र लिखिकी श्री अरविंद को जणाइले। पत्र रे उल्लेख कले जे जेते दिन मु बॉम्बे रे थिबी मते एभली किछि कहंतु जहाड़ को मु सबुबेले साहाय्य और संपर्क रक्षा निमंते मुह फेराई पारिबी। श्री अरविंद उत्तर रे कौन लिखिले सुनंतु। श्री अरविंद उत्तर रे कहिले रिमेंबर द मदर and though physically far from her, try to feel her with you and act according to what your inner being tells you would be her will. Then you will be best able to feel her presence and mind and carry our atmosphere around you as a protection and a zone of quietude and light accompanying you everywhere. मु ताको आउ थरे ओडिया रे कहूची। जदिओ भौतिक स्तर रे तांकुठु बहुत दूर रे मां को मने रखिबा तांकु निज पाखरे थिबा अनुभव कर एवं सेही भली कार्य कर जहाँ तुमको तुमर अंतःसत्ता करने को कहे ताहा मांकर इच्छा भावी कर ताहाले तुमे सर्वोत्कृष्ट भावे तांकर ओ मोर उपस्थिति निज पाखरे अनुभव करि परिबो एवं तुम चतुष्पार्श्वरे थिबा आमर एही वातावरणटी को सुरक्षा कवच सदृश गोटाए स्थान रु आउ गोटे स्थान को नहीं जाई पारिबो एवं यह स्थिरता और आलोकर एक बलय सदृश तुमको अनुसरण करिबो चतुर्दिग को। आमे समस्ते भगवत सुरक्षा चाहूँ किंतु आमको मन रखा पड़ो जे भगवत सुरक्षा निस्सर्त नुहे। भगवान केवल से ही मानू सुरक्षा प्रदान करिथांती जो माने सामग्रिक भाव में भगवान कर विश्वस्त होइथांती जो माने प्रकृतिर साधना करने निमंते ही जीवन यापन करिथांती एवं तांकर समस्त चेतना और कार्यकलाप को भगवान को ऊपर निबद्ध करिथांती एवं भगवान कर सेवारे नियोजित करिथांती। कामना वासना रे निमज्जित रहिबा व्यक्तिगत अभिरुचि और स्वाच्छंद्य उपर जोर देबा कपटता और कुटिलता और मिथ्याचार रो समस्त गतिवृत्ति को स्थान देबा एगुड़िक है विशाल बाधा जोगुड़िक भगवान कर सुरक्षार पथ को अवरोध करिथांती। तुमे जदि तुमर व्यक्तिगत इच्छा को भगवान को ऊपर जाहिर कर ताहले कथाटी सरीगला कौन ताहले यह सते जेपरी तुमे एक बोमा को डाकुच तुम ऊपर पड़ापी ठीक से ही होता है। आमे जितेबाला भगवान को ऊपर निर्भरता रखी था सब मन रखा दरकार जे भगवान जहाँ चाहूँगी से गुड़िक ही आम जीवन में घटवा आवश्यक। एबे कहिबा एठी आलोचनार परिसरभुक्त करने निहाती आवश्यक कौन
ନା କେଉଁ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ? ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ମା ପୁସ୍ତକରେ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି, ତୁମର ଆନ୍ତରିକତା ଓ ତୁମର ସମର୍ପଣ ହେଉ ଯଥାର୍ଥ ଓ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ। ଯେବେ ତୁମକୁ ଦେଇଦେବାକୁ ହୁଏ ତେବେ ନିଶେଷରେ ଦେଇଦିଅ। କୌଣସି ଦାବି, କୌଣସି ସର୍ତ୍ତ, କୌଣସି କୁଣ୍ଠିତ ଭାବ ରଖ ନାହିଁ, ଯଦ୍ୱାରା ତୁମର ସକଳ ବସ୍ତୁ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କର ହୋଇଯିବ। ଅହଙ୍କାର ପାଇଁ ଅଥବା ଅନ୍ୟ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିକୁ ଦେବା ସକାଶେ ଯେପରି ଆଉ କିଛି ଅବଶିଷ୍ଟ ନଥିବ। ତୁମର ଶ୍ରଦ୍ଧା, ତୁମର ଆନ୍ତରିକତା ଓ ସମର୍ପଣ ଯେତେ ପୂର୍ଣ୍ଣତର ହେବ, ମାଙ୍କର ସୁରକ୍ଷା ଓ ଅଭୟ ସେତେ ହିଁ ଘେରି ରହିବ। ମା କହୁଛନ୍ତି, an indomitable courage, a perfect sincerity and a sincere self-giving, so that one doesn't calculate or bargain, doesn't give with the idea of receiving, does not trust with the idea of being protected, does not have a faith which asks for proofs. It is this that is indispensable in order to walk on the path, and it is this alone which can truly shelter you from all danger. आमे ताकू ओडियारे देखिबा कौन होईची। एक अदम्य साहस, एक परिपूर्ण आंतरिकता एवं एक निष्ठापर आत्मोत्सर्ग, जेमितिकी जड़े कौन प्रकार हिसाब निकास बा मूलचाल करिब नहीं, फेरी पाइबार भावना रखी किछि भी देव नहीं, निजर निरापत्ता निमंते ही विश्वास को स्थान देव नहीं, एपरि विश्वास करिब नहीं जहाँ प्रमाण मागे। यह ही यही मार्गरे चलिबा निमंते अपरिहार्य एवं यह ही केवल तुमको प्रकृत रे समस्त विपदरु रक्षा करि परिबो। तापरे पुणी माँ कहउचंती, तुमर दिव्य उपस्थिति उपरे निरंतर भावे एकाग्र हुओ एवं देखिबो जे स्वतःप्रवृत्त भावरे सुरक्षा मिली जिवो। एभଳି भी घटी पारे जेतेबेले आमे बाहर को जाउछु, अन्य मानक गहणरे अछु, जेतेबेले आमे अन्य मानक गहणरे अछु, माँ कहउचंती ताले तुम भितरे आउ अन्य मानक भितरे माँ को रख। जदि तुम माँ को रखिबो ताहले सबु प्रकार बहिराक्रमणरू तुमको सुरक्षा प्रदान करा जाई परिबो। तापरे पुणी माँ कहउचंती, नो अटैचमेंट्स, नो डिजायर्स, नो इम्पल्सेस, नो प्रिफरेंसेस, परफेक्ट इक्वानिमिटी, unchanging peace and absolute faith in the divine protection. With that you are safe, without it you are in peril. And as long as you are not safe, it is better to do like little chickens that take shelter under the mother's wings. ओडिया रे देखिबा, आसक्ति नहीं, कामना वासना नहीं, आवेग नहीं, अभिरुचि नहीं, केवल अच्छी परिपूर्ण समचित्तता, परिवर्तन रहित शांति एवं भगवान का सुरक्षा उपरे एक ऐकांतिक विश्वास। यही सबु सह तुमे सुरक्षित। एगुड़िक व्यतिरेके तुम जीवन संकटापन्न एवं जेपर्यंत तुम जीवन निरापद नुहे, यह निश्चित भाव भल जे तुमे छोट छोट कुकुड़ा चिया भली तार मार डेणा मध्य आश्रय नेला भली रुह। जेमती भगवान कर सुरक्षा प्राप्त होगा केते गुड़े सर्तर आवश्यकता रही है, एभली अनेक गुड़िए जिनस अच्छी जहाँ से सुरक्षा को आम पाखरु नहीं जाए। ताहले क्यों जिनस गुड़िक आम भितरे थिले आमे भगवत सुरक्षा प्राप्त हेबा नहीं? सेथरे कहा जाउची, समस्तंकर चारि पाखरे एक साधारण सुरक्षार बल रही था, किंतु अनेक तांकर चिंता, मनोभाव और कार्य जोगु यही सुरक्षार बलयरू बाहरी जाती किंबा अन्य शक्तिराजीर प्रवेश निमंते द्वार उन्मुक्त कर दियंती। कामना वासना द्वारा, मंद चिंता द्वारा, मंद कार्य द्वारा, मंद भावना द्वारा, विद्रोह द्वारा, गर्व, महत्वाकांक्षा, काम वासना द्वारा बा अन्य प्राणी को मनोरंजन द्वारा जड़े सुरक्षा बलयरू बाहरी जाए। एटी एक उदाहरण टी आमे नबा। थरे साहाना देवी माँ को पत्र लिखि गोटे तांकर साधनार असुविधा टी जनइले। से कहले, माँ मते आजिकाली बहुत विचित्र रकम जिनस सब हो,
मत इच्छा होची अनेक गुड़े अंडा खाती चिंगुड़ी खाती आउ से भाया किसी जिनस खाती ताहले मु कौन करी मते कुह से समय श्री अरविंद से प्रश्नर उत्तरटी देले आ लिखिले अति चमत्कार भाव साहना देवी लिखिले मते आइदर परमिशन दिंतु कि मो भितर से डिजायर टी बाहर कर नहीं जातु श्री अरविंद लिखुंट सर्टेनली नॉट यू कैन इट अप योर डिजायर दैट इज द ओनली फिश और फ्लेश दैट कैन बी गिवन टू यू जदि आम भितर ये कौन कामना बासना जागी उठे से कामना बासना को ही आमको खाद्य भाव में ग्रहण करिया पड़ो ताकू चरितार्थ करने नुहे पुणी कहुची डिप्रेशन डाउट जेलसी सेल्फिश डिससैटिस्फैक्शन एंड हॉट वैनिटी ओपन द डोर्स ऑफ द कॉन्शियसनेस टू द हॉस्टाइल फोर्सेस पुणी माँ आउ एक जगार कहते जोटी संगतिर अभाव थाए और भगवान को पाइबा पई प्रकृत आस्पृहा न थाए सेठारे तांकर सुरक्षा कार्य करि न थाए एठी आ गोटे मजा कमेंट श्री अरविंदंकर देखिबा नगेन जोशी को श्री अरविंद पत्र माध्यम रे कौन लिखिथिले प्रश्न थिला नगेन जोशींकर cannot a wall of protection be erected around me so that the general nature may not touch me श्री अरविंद उत्तर देले rather difficult if you keep open to the generals the wall will go down each time पुणी प्रश्न कले नगेन जोशी what are these generals श्री अरविंद उत्तर रे कहिले the generals of the general nature ego demand एंड डिजायर एगुड़िक जदि आम सांगरे धरिकी रही आउ चाहिबा जे प्रकृतिर कौन शक्ति आम भितर क्रिया न करू ताहले असंभव कथा तापरे माँ कहते अविश्वास और अमानिया भाव मिथ्याचार सदृश से माने भगवती शक्तिर कार्य हस्तक्षेप करती शक्तिर क्रिया को अनुभव करिबारु विरोध करती किंबा शक्ति को पूर्ण भावे कार्यक्रम कराई दियंती नहीं एवं से रक्षाकारी शक्तिर कार्यकारिता शक्ति ह्रास पाई थाए केवल तुमर अंतरर एकाग्रतार ही नुहे बाह्य क्रियाकलाप एवं समस्त गतिवृत्ति रे मध्य तुमको सठिक मनोभाव पोषण करिया को पड़िबो जदि तुमे ताहा करि पार एवं सबकिछि को माँ को तत्वावधान रे रखि पार तेबे तुमे देखिबो जे समस्या गुड़िक धीरे धीरे कमी जिवो बा समस्या गुड़िक उपरे सहजरे विजय हासिल करि हबो एवं सबकिछि धीरे धीरे स्मूथ हो एठी आउ एक उदाहरण निया जाई पारे जने साधकଙ୍କ जीवन रे कौन घटितिला साधकटी माँ को प्रश्न करूचंती आई वॉज इनवाइटेड बाय फ्रेंड्स टू गो टू ए रेस्टोरेंट एंड एक्सेप्टेड लेटर आई लर्नड दैट यू वर अपोज टू द आइडिया व्हाट शुड वी दोज ऑफ अस हु लिव आउटसाइड द आश्रम डू श्री अरविंद उत्तर दौरान श्री अरविंद उत्तर रे कहते माँ गोटे अरेंजमेंट करिसेंती सूक्ष्म स्तर रे अकल्ट फोर्सेस मान को नहीं कौन करिसेंती श्री अरविंद भाषा रे कहूची द मदर हैज मेड एन अरेंजमेंट विथ ए व्यू टू ऑल द अकल्ट फोर्सेस and the best possible conditions for the protection of the sadhaks from certain forces of death and disease, etc. It cannot work perfectly because the sadhaks themselves have not the right attitude towards food and kindred vital physical things, but still there is a protection. If, however, the sadhaks go outside her formation, it must be on their own responsibility. The mother does not and cannot sanction it, but this arrangement is for the ashram and not for those who are outside the ashram. ताहले हमको कौन करिया को पड़िबो वन रूल फॉर यू आई कैन ले डाउन कौन
एभଳି କିଛି କର ନାହିଁ, କୁହ ନାହିଁ କିମ୍ବା ଚିନ୍ତା କର ନାହିଁ ଯାହା ତୁମେ ମାଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରକାଶ କରିପାରିବ ନାହିଁ। ମା କୌଣସି ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ ବା ନ ଦିଅନ୍ତୁ, ତୁମର କାର୍ଯ୍ୟ ବା ଆତ୍ମ ଉନ୍ନତିର କୌଣସି ବି ବିଷୟକୁ ମାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ସଠିକ୍ ଭାବରେ ଉପସ୍ଥାପିତ କରିବା ହିଁ ମାଙ୍କର ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା କବଚାବୃତ ହୋଇକି ରହିବା। ଏହା ମଧ୍ୟ ଦେଖାଯାଇପାରେ ଯେ ତୁମେ ଯଦି ତୁମର ଯେକୌଣସି ଅଂଶର ଗତିବୃତ୍ତିକୁ ମାଙ୍କର ନିରୀକ୍ଷଣ ସକାଶେ ନିଜକୁ ଖୋଲି ଧର, ତାହା ମାଙ୍କ ସଙ୍ଗରେ ଏକ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଅନ୍ତରଙ୍ଗତା ଆଣିଦିଏ। ଆଉ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରସଙ୍ଗ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ମନେ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ ଯଦି ଆମେ ଭଗବତ ସୁରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛେ। ପ୍ରତ୍ୟେକ ସାଧକଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରଯୁଜ୍ୟ ଯେ ସେମାନେ ଯଦି ମା ଓ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ଗୁରୁ ରୂପେ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି, ଅନ୍ୟ କୌଣସି ପ୍ରଭାବକୁ ଯେମିତି ସେମାନେ ପ୍ରଶ୍ରୟ ନ ଦିଅନ୍ତି। ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ କହୁଛନ୍ତି, ତୁମେ ଯଦି ଏଠାରେ ଯୋଗାଭ୍ୟାସ କରୁଛ, ତାହାହେଲେ ଯେକୌଣସି ପରିସ୍ଥିତି ହେଉନା କାହିଁକି ଆଉ ଏକ ପ୍ରଭାବ ଯାହା ଆମର ନୁହେଁ ବା ଆମର ସାଧନାର ଗତିବୃତ୍ତିର ଅଂଶ ନୁହେଁ, ତାକୁ ପ୍ରଶ୍ରୟ ଦେବା ବିଲକୁଲ ନିରାପଦ ନୁହେଁ। ଯଦି ତାହା ଘଟେ, କିଛି ବି ହୋଇପାରେ ଏବଂ ଆମେ ତୁମକୁ ସେଥିରୁ ରକ୍ଷା କରିପାରିବୁ ନାହିଁ, କାହିଁକି ନା ତୁମେ ସୁରକ୍ଷା ବଳୟର ବାହାରକୁ ଚାଲି ଯାଇଥିବ। ଏହି ସମ୍ପର୍କରେ ଆଉ ଏକ ପ୍ରସଙ୍ଗ ମନେ ପଡ଼େ। ମା ଅନେକ ସମୟରେ ସାଧକମାନଙ୍କ ଘରକୁ ପର୍ସନାଲ ଭିଜିଟ୍ କରୁଥିଲେ। ଜଣେ ସାଧକ ଘର ଭିତରକୁ ପଶିଯାଇ ଦେଖିଲେ ଯେ ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦଙ୍କର ଫଟୋ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ କେତେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଗୁରୁଙ୍କର ଫଟୋ ବି ତା ଘର ଭିତରେ ରହିଥିଲା। ମା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କମେଣ୍ଟ କରି କହିଲେ, ମୁଁ ଏବେ ଜାଣିଲି କାହିଁକି ମୋର ଶକ୍ତି ତୋ ଉପରେ କ୍ରିୟା କରୁନାହିଁ। ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଭାବକୁ ନିଜ ଜୀବନରେ ସାଧକ ଭାବରେ ପ୍ରଶ୍ରୟ ଦେବାଟା କ୍ଷତିକାରକ। ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ୱାଇଣ୍ଡ ଅପ୍ କରିବା। ଶେଷରେ ମା କହୁଛନ୍ତି, ଗୋଟେ ବିଷୟରେ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ହୋଇପାରିବା ଯେ ଯାହା ସବୁ କିଛି ଘଟୁଛି ସେଗୁଡ଼ିକ ଠିକ୍ ସେହିପରି ଘଟୁଛି ଯେଉଁଭଳି ସେଗୁଡ଼ିକ ଘଟିବା କଥା, ଯଦ୍ୱାରା ସେଗୁଡ଼ିକ ଆମକୁ ଏବଂ ପୃଥିବୀକୁ ଅତିଶୀଘ୍ର ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ ଆଡ଼କୁ ନେଇଯିବ। ଲକ୍ଷ୍ୟଟି ହେଲା ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତ ହେବା ଆଉ ତାଙ୍କୁ ନିଜ ଜୀବନରେ ପ୍ରକାଶ କରିବା। ଏହି ଆନ୍ତରିକ ତଥା ନିରନ୍ତର ବିଶ୍ୱାସ ହିଁ ଏକ ସଙ୍ଗରେ ଆମର ସାହାଯ୍ୟ ଓ ସୁରକ୍ଷା। ଏତିକି କହି ଆଜିର ବକ୍ତବ୍ୟକୁ ମୁଁ ଏଠି ଶେଷ କରୁଛି। ନମସ୍କାର। ଏକ ଚମତ୍କାର ଆଲୋଚନା ଆମେ ଶୁଣିଲୁ ଦିବ୍ୟ ସୁରକ୍ଷା ସମ୍ପର୍କରେ। ଏ ଆମର ଯାହା ଯାହା ଧାରଣା ଅଛି, ଧାରଣାକୁ ସ୍ପଷ୍ଟ କରିବାରେ ନିଶ୍ଚୟ ସାହାଯ୍ୟ କରିବ, ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ମଧ୍ୟ ଆମକୁ ବହୁତ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ପ୍ରକୃତରେ ଆମେ କ'ଣ ଚାହୁଁ, ଆକ୍ଚୁଆଲି ଲୋକମାନେ କ'ଣ ଚାହାନ୍ତି? ସେମାନେ ଚାହାନ୍ତି ସୁରକ୍ଷା କହିଲେ ଏତିକି ବୁଝାଯାଏ ଯେ ନିଜର ଜୀବନ ପ୍ରତି ସୁରକ୍ଷା, ନିଜର ଧନ ସମ୍ପତ୍ତି ପ୍ରତି ସୁରକ୍ଷା। ଜୀବନ ଆଉ ଧନ ସମ୍ପତ୍ତି, ଲାଇଫ୍ ଆଉ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ, ପ୍ରପର୍ଟିଜ୍, ଏଇଟା ସୁରକ୍ଷା ଚାହାନ୍ତି। ଏଥିପାଇଁ ସେମାନେ ହିଁ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକନ୍ତି। କିନ୍ତୁ ପ୍ରାକ୍ଟିକାଲି ଏହାର ଦାୟିତ୍ୱ କିଏ ନେଇଥାଏ? ଦାୟିତ୍ୱ ନେଇଥାଏ ସରକାର ନେଇଥାଏ, ଷ୍ଟେଟ୍ ନେଇଥାଏ, ତାପରେ ସମାଜ ମଧ୍ୟ ନେଇଥାଏ, ସୋସାଇଟି ନେଇଥାଏ। ଏ ଦୁଇଟା ଏଜେନ୍ସି ତା ଦାୟିତ୍ୱ ନେଇଥାନ୍ତି। ଏମିତି ବି ସମୟ ହୁଏ ଯେତେବେଳେ ଏ ଦୁଇଟାକ ଏଜେନ୍ସି କିଛି କାମରେ ଆସେନି। ଏଭଳି ବିପଦ ସବୁ ଆସିକି ପଡ଼େ ବ୍ୟକ୍ତି ଉପରେ, ସେ କୌଣସି ବାଟେ ବାହାରି ପାରେନି। ବାହାରି ନପାରିବା ହେତୁ ସେ ସେତେବେଳେ ଇନଭଲ୍ଭ ହେବାକୁ ଆରମ୍ଭ କରେ, ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିବାକୁ ଆରମ୍ଭ କରେ, ଭଗବାନଙ୍କୁ ସୁରକ୍ଷା ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ଏ କେଉଁଥିପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରେ? ନା ମୋ ଜୀବନକୁ ରକ୍ଷା କର, ମୋର ଧନ ସମ୍ପତ୍ତିକୁ ରକ୍ଷା କର, ପ୍ରପର୍ଟିଜକୁ ରକ୍ଷା କର। ଏଇଠି ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିବ ଆମ ଭିତରେ, ମୁଁ ଯାହା ଶୁଣିଲେ ମୁଁ ତାର କେବଳ ସାରାଂଶ କହିଲା ଭଳିଆ କହୁଛି। ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିବ, ଭଗବାନ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ଅନୁଭବ କରିଛନ୍ତି, ନିଜ ଭିତରେ ସିଦ୍ଧ କରିଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଜୀବନ କ'ଣ, ଧନ ସମ୍ପତ୍ତି କ'ଣ, ତା'ର ସ୍ଥାନ କେଉଁଠି ଅଛି? ଏଇଟା କ'ଣ ଠିକ୍ ନୁହେଁ
ଯେ ମଣିଷର ଆତ୍ମା ହେଉଛି ତା'ର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ବସ୍ତୁ। ଏଇଟା କ'ଣ ଠିକ୍ ନୁହେଁ ଯେ ମଣିଷ କହିଲେ ତା'ର ଆତ୍ମା ହିଁ ବୁଝାଯାଏ, ବାକି ତା'ର ଦେହ ପ୍ରାଣ ମନ ଏ ତା ଉପରେ ଘୋଡ଼େଇ ହେଲା ଭଳିଆ ରହିଛି। ଏବଂ ଆତ୍ମା ହେଉଛି ଆମର, ଏଥିରେ କିଛି ନାହିଁ, ସନ୍ଦେହ କରିବାର ନାହିଁ। ଗୀତାରେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି, ନ ହନ୍ୟତେ ହନ୍ୟମାନ ଶରୀରେ, ଯେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ହାଣିଦେଲେ ଆତ୍ମା ମରେନି। ଯେହେତୁ ଆତ୍ମା ହେଉଛି ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ବସ୍ତୁ, ଆତ୍ମା ମରେ ନାହିଁ, ତେଣୁ ଆତ୍ମା ବ୍ୟକ୍ତି ମରୁ ବା ବଞ୍ଚୁ ଭଗବାନଙ୍କ ଭିତରେ କ'ଣ ଯାଏ ଆସିଛି? ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଏଇ ଜିନିଷ ଏକା ଭଳିଆ। କେବଳ ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ନୁହେଁ, ଯେଉଁମାନେ ଆତ୍ମ ଉପଲବ୍ଧି କରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ପ୍ରକୃତ ଅନୁଭବ ହେଉଛି ଯେ ସେମାନେ ନିଜେ ହେଉଛନ୍ତି ଅମର ବୋଲି। ଯେମିତି ଗୋଟେ ଜାମା ଆମେ ଖୋଲିକିରି ବାହାରେ ପକାଇ ଦେଉ, ଆଉ ଗୋଟେ ଜାମା ପିନ୍ଧି ଦେଉ, ଠିକ୍ ସେଇ ଭାବରେ ଦେହ ଛାଡ଼ି ଦେଉ, ଦେହ ଆସେ, ଦେହ ଆମେ ନେଉ, ତେଣୁ ଆମକୁ କିଛି ଖରାପ ଲାଗେନି। ଏଇ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ। ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ ହେଉଛି ଯେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି, ପ୍ରପର୍ଟିଜ୍। ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଭଗବାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ କ'ଣ? ଏମିତି କ'ଣ ଆମେ ଶୁଣିନୁ ସାଧୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ ସନ୍ଥମାନଙ୍କୁ ଶୁଣିଛୁ ଯେଉଁମାନେ ଟଙ୍କା ପଇସା ଛୁଅନ୍ତିନି। ଧନ ସମ୍ପତ୍ତି ହିଁ ହେଉଛି ତାଙ୍କର ବିପଦର କାରଣ, ତାହା ହିଁ ତାଙ୍କୁ ଅଜ୍ଞାନତା ଭିତରେ ବାନ୍ଧିକି ରଖେ। ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସେମାନେ ଚାହାନ୍ତିନି ଜମା। ସେଇ ସକାଶେ ଏଇଟା କ'ଣ ଜଣା ନାହିଁ, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ କହିଲେ ଯେ ଗୋଟେ ଓଟ ଛୁଞ୍ଚିର ଯେଉଁ କଣା ଅଛି ସେ ବାଟେ ଚାଲିଯାଇପାରେ, ଗୋଟେ ଧନୀ ଲୋକ ସ୍ୱର୍ଗକୁ କେବେ ଯାଇପାରିବନି। ଏଇଟା କ'ଣ ଠିକ୍ ନୁହେଁ? ନଚିକେତା, ଯେଉଁ ମହାନ ଦ୍ରଷ୍ଟା ନଚିକେତା, ବୀର ବାଳକ ନଚିକେତା, ଯେତେବେଳେ ଯମ ତାକୁ ପ୍ରଲୋଭନ ଦେଖାଇଲେ ବହୁ ସମ୍ପତ୍ତି ଦେଇକରି, ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ତାକୁ ଆଡ଼େଇ ଦେଲେ। ଧନ ସମ୍ପତ୍ତିର ମୂଲ୍ୟ ଏକ ଗଡ୍ ରିଅଲାଇଜ୍ ସୋଲ୍ ପାଖରେ, ବ୍ୟକ୍ତି ପାଖରେ କ'ଣ ରହିଛି? ବିଶେଷ କିଛି ନଥାଏ। ଏଇଠି ଆମେ ବନ୍ଦ କରିବାନି, ଏଠି ଆମେ ଆଉ ଏକ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିପାରିବା। ତାହେଲେ ଭଗବାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଜୀବନ ଆଉ ଧନ ସମ୍ପତ୍ତିର ମୂଲ୍ୟ କିଛି ନାହିଁ? ମୂଲ୍ୟ ଅଛି, ନିଶ୍ଚୟ ମୂଲ୍ୟ ଅଛି। ଯେଉଁ ଜୀବନ ଡେଡିକେଟ୍ ହେଇଛି, ନିଜକୁ ଦେଇଦେଇଛି, କେଉଁଥିପାଇଁ ଦେଇଦେଇଛି ନା ଉର୍ଦ୍ଧ୍ୱସ୍ଥ ମହାନ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ, ମହାନ ଶାନ୍ତି, ଆନନ୍ଦ, ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟର ଗନ୍ତାଘର, ନିମ୍ନସ୍ଥ ସଫରିଂ ୱାର୍ଲଡ, ଯନ୍ତ୍ରଣାବଦ୍ଧ ଯେଉଁ ଜଗତ, ଏଇ ଯେଉଁ ଜୀବନ ନିଜକୁ ସେଥିପାଇଁ ଉତ୍ସର୍ଗ କରିଛି, ଯେଉଁ ଜୀବନକୁ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ କରିକି ଭଗବାନ ପୃଥିବୀରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହାନ୍ତି, ତାର ମୂଲ୍ୟ ସବୁବେଳେ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ରହିଛି। ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ସେଇଭଳିଆ ଭାବରେ, ଯେଉଁ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ, ଯେଉଁ ଟଙ୍କା ପଇସା, ଯେଉଁ ଅର୍ଥ ହେଲା, ଯାହା ଅଛି ଆମ ପାଖରେ, ସେ ଯେତେବେଳେ ଭଗବାନଙ୍କ କାମ ପାଇଁ ବ୍ୟବହାର ହେଉଛି, ଭଗବାନଙ୍କ କାମ ପାଇଁ ବ୍ୟବହାର ହେଉଛି, ସେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟର ମୂଲ୍ୟ ଭଗବାନ ପାଖରେ ରହିଛି। ଯେତେବେଳେ ବିପଦ ଆସିବ, ସେତେବେଳେ ଭଗବାନ କୃପା କରିକି ତାକୁ ରକ୍ଷା କରନ୍ତି, କାରଣ ତା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ହେବ। ଏଇଟା ଠିକ୍ କଥା ଯେ ସମଗ୍ର ପୃଥିବୀରେ ଯେଉଁ ଶକ୍ତି ସବୁ କ୍ରିୟା କରୁଛି, ନିମ୍ନ ଶକ୍ତି ସବୁ କ୍ରିୟା କରୁଛି, ଆସୁରିକ ଶକ୍ତି ସବୁ କ୍ରିୟା କରୁଛି, ତା'ର ଗୋଟିଏ ମାତ୍ର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ଭଗବାନଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକୁ ନଷ୍ଟ କରିବା, ଜୀବନକୁ କୁପଥରେ ପରିଚାଳିତ କରିବା। ସେ ମଧ୍ୟ ତା'ର କୁଶକ୍ତିମାନଙ୍କୁ ପ୍ରୋଟେକ୍ଟ କରୁଛି, ସୁରକ୍ଷା ଦେଉଛି। ବହୁତ ସମୟରେ ମନେ ହୁଏ ଅସୁରମାନଙ୍କ ସୁରକ୍ଷା ଭଗବାନଙ୍କ ସୁରକ୍ଷା ଅପେକ୍ଷା ଆହୁରି ବେଶୀ ଭଲ ବୋଲି, କିନ୍ତୁ ଏଇଟା ମନେ ହୁଏ, ପ୍ରାକ୍ଟିକାଲି ସେଇଟା ନୁହେଁ। ଭଗବାନ ସେତିକି ତାକୁ ଆଲାଉ କରନ୍ତି। ଅସୁରକୁ କାହିଁକି ଆଲାଉ କରାହେଇଛି? କେଉଁଥିପାଇଁ ଅସୁରକୁ ଆଲାଉ କରାହେଇଛି? ତା କାରଣ ହେଉଛି ଅସୁର ଗୋଟେ କ୍ରୁସିବୁଲ୍ ଭଳିଆ, ଗୋଟେ ପାତ୍ର ଭଳିଆ, ଯେଉଁ ପାତ୍ର ଭିତରେ ଦେଇକି ମଣିଷ ଜୀବନ ଯାଏ। ମଣିଷ ଜୀବନ ଯିବା ଫଳରେ ସେ ସକଳ ଅଶୁଦ୍ଧତାରୁ ଶୁଦ୍ଧ ଅବସ୍ଥାକୁ ସେ ଚାଲିଆସେ। ଭଗବାନ ରକ୍ଷା କରନ୍ତି ସବୁବେଳେ, ଏଥିରେ ଟିକେ ବି ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ଆଉ ଏକ କଥା ହେଲା ଯେ ଭଗବତ ରକ୍ଷାର ମାନେ କ'ଣ? ଭଗବତ ରକ୍ଷା ହଠାତ୍ କଣ୍ଡିସନ୍ସ, ଏଇ ତ ଭଗବାନ ରକ୍ଷା ହେବ। ଭଗବାନଙ୍କ ରକ୍ଷାର କଣ୍ଡିସନ୍ସ କ'ଣ? କଣ୍ଡିସନ୍ସ ଆପଣ ଶୁଣିଲେ ସର୍ତ୍ତ, ତିନୋଟି ମୁଖ୍ୟ କଣ୍ଡିସନ୍ ରହିଛି। ଯେଉଁ କଣ୍ଡିସନ୍କୁ ଫୁଲଫିଲ୍ କଲେ ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍ ରହିବ। ହ୍ୱାଟ୍ ଆର୍ ଦିସ୍ କଣ୍ଡିସନ୍ସ? ଏକ ନମ୍ବର ହେଲା ଯେ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ୱାସ ଆଉ ନିର୍ଭରତା, ଏ ହେଉଛି ଏକ ନମ୍ବର। ଦୁଇ ନମ୍ବର ହେଲା ଯେ ବିତରାଗ ଭୟ କ୍ରୋଧ ସ୍ଥିତ ମନି ଉଚ୍ୟତେ, ଅଚଞ୍ଚଳତା, ସ୍ଥିରତା, ଶାନ୍ତ ଅବସ୍ଥା। ତୃତୀୟ ହେଲା ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ନିଜକୁ ଦେଇଦେବାର ଏକ ଆକୁଳତା, ଏଇଭଳି ଏକ ଭାବ ଯେ ମୁଁ ଭଗବାନଙ୍କର ପୁରା ହେଇଯିବି, ମୁଁ ଭଗବାନଙ୍କର ପୁରା ନିଜର ହେଇଯିବି।
यही भाव नहीं करी दिन सारा जीवन यापन करवा सकाल उठा राति शोया पर्यंत जो जो भाव मत प्रिडोमिनेट करके रही से भाव है मुझे तुम पूरा होजी तुम निज लोक होजी तुम जमी कहीपर ये हूँ मो निज लोक बोली जितेबाला कली तुलसीदास को हैरान कला तुलसीदास हनुमान प्ररोचन उपदेश अनुसार गोटे बही लिखिले विनय पत्रिका बोली ताकू नहीं दिगला क्या सीता पाखे सीता कहले ये हूँ मो निज लोक भगवान जितेबाला कहे केते मजा हम केते बढ़िया हम केते चमत्कार से दिन हम जिते माँ कहे ये हूँ मो निज लोक बोली यही तीन भाव जदि भगवान को सुरक्षा ये है गोटे साइड वन साइड ऑफ द ट्रुथ ये सत्यर आउ एक अलग दिग रही से अलग दिगटा कौन से अलग दिग है जे भगवान सुरक्षा दियंती आखि पकाती कौ जगार जे आत्मार मंगल पे आम भितर जो आत्मा रही जहाँ जन्म पर जन्म विकसित हो चली भगवान कृपा सुरक्षार अर्थ है से आत्मा अग्रगति जमी व्याहत न हो ये आत्मार अग्रगति व्याहत नापी अनेक समय विपद को जाणी शुणिक आम जहाँ विपद बोली कहू भगवान ताको अलाउ करती आसवाई जदि धन संपत्ति नाश आम आत्मा अग्रगति साहाय्य कर इट इज वेलकम जदि जीवन चली जा आत्मार उन्नति साहाय्य कर नाइसली वेलकम एकदम चमत्कार भाव आम कह हाँ बोली सब निर्भर करे कारण जो अनुभव आम करूँ जन्म पर जन्म आम अनुभव कर गोटे विषय हूँ जो द्वारा आत्मार उन्नति न हो से मिल कौन भगवान को दृष्टि है से सुरक्षा अर्थ हूँ आत्मार उद्देश्य सुरक्षा जो आत्मा अग्रगति करी चली से उद्देश्य जमती व्यर्थ न हो यही है सुरक्षा आम जो मैंने उपस्थित रहीचु शुणुचु ये सब विषय आलोचना शुणुचु आम भीतर जो अंश सब कही चली आम अजाणत कही चली माँ तुम इच्छा ही पूरण हो तुम इच्छा तुम जमती चाहूच से मो जीवन अतिबाहित हो यही भाव नहीं कि जीवन यापन करवा हूँ एक बड़ सुरक्षा दीर्घ 1 घंटार ऊर्ध्व समय धरी आप मैंने आम सहित यही कार्यक्रम सहयोग करचंती प्रपति वक्तृतामाला को सफल करने उद्देश्य आम सहित रही समस्त कार्यक्रम निजे शुणी आशा करुचु आप मतामत देवे आप सहयोग मातृभूमि तरफ आम आप गभीर भाव कृतज्ञता जनाऊँ। नमस्कार, धन्यवाद।